Khubor ka Batesi TV. Mano snem da ki lak bun kiba kwah ban pyndep ïa ka MBBS, hynrei khyndiat eh kiba pass. Ka admission ka la plie ha Emmanuel Coaching Academy. Lada phi join mynta, phin ïoh eh ïa ki kot bad ki e-materials, kin don ruh ki mock test ban pynkhreh ïa phi na ka bynta ka NEET. मुस्लिम हो ना तुम? रोटी खा के भी मुस्लिम हो? नाम बता। रोहिम अली, और तुम्हारा? अली। दोनों मुस्लिम है भाई ये। दो जना और आदमी रहे, दो सगे। एक लड़की खड़ा और। भाई, ये दोनों लड़कियां मिल गई हैं। आया तो काम के सिलसिले में ही है। मैं आया तरने के दल मारे से भाई। बिल्कुल भाई, बहुत बहुत धन्यवाद। La saphriang kawei ka video ha ka X ïa kaba ki nongshong shnong bad ki pulit ka Haryana ki la ïoh bat ïa ki briew kiba rah bor ïa ki arngut ki kynthei, ïa kaba ki la ong ba ki dei ki kynthei kiba na ka jylla Meghalaya. Ha kane ka video la ïohsngew ruh ïa ka jingïakren jong une u pulit uba la ong ba kine ki kynthei kiba ki la ïoh ban pyllait kim dei na Meghalaya bad ki pulit ki dang tohkit bniah mynta. मुस्लिम हो ना तुम? रोटी खा के भी मुस्लिम हो? नाम बता। रोहिम अली, और तुम्हारा? अली। दोनों मुस्लिम है भाई ये। दो जना और आदमी रहे, दो सगे। एक लड़की खड़ा और। भाई, ये दोनों लड़कियां मिल गई हैं। आया तो काम के सिलसिले में ही है। मैं आया तरने के दल मारे से भाई। बिल्कुल भाई, बहुत बहुत धन्यवाद। यहाँ पे बैठी थी उनका। ये भाई मेरे से मिलके अभी आए थे और वीडियो देख के पहचाना। बहुत बहुत तभी ये वापस इधर बैठी थी, इधर बहुत बहुत धन्यवाद। गाड़ी वाला इधर छोड़ के गया, भाई ने देखा। ये लड़की एक तो आ रहा है तुम्हारे पापा। हाँ, हाँ। जो छोड़ के गया, इधर गया गाड़ी वाला। अच्छा। इस साइड का है ये। किधर से आया तू? बहुत बदली इन्होंने। ये है वो जो लड़कियों को लेके आए हैं। आप ही लेके आए लड़कियों को? यही है वो लड़कियों को लेके आए, जो लड़कियों के साथ है, जो थे लड़कियों के लाने वाले, वो ये है। जो भी है, ये बाप है लड़की का, ये इसके साथ है दो फुफुंदर। हाँ सर, बताइए। दो लड़कियों के मेघालय की, उनके किडनैप की सूचना थी और इस पे पूरे पुलिस स्टेशन और जिले में नाकाबंदी भी करवाई गई थी और ये गौ सेवक वगैरह आप लोगों का सबका अच्छा सहयोग रहा। लड़कियां ये मेलाना बस अड्डे पे मिली है, आगे की इंक्वायरी कर रहे हैं क्या है सच्चाई। Mornings are always busy. Everything feels fast. I hear mom shouting and I'm trying not to be late. Outside, Shillong is already awake. Cars move slowly, horns are loud. It feels like everyone is in a hurry. Then the STEMS bus comes in, bright and yellow, always on time. The caretaker waves and I feel okay. Inside, we laugh and sing. We share snacks, we help each other with homework. It feels nice. My parents know I'm safe through the STEMS app on mom's phone. Because this bus isn't just a ride. It takes us to school, with friends, and a little bit of home. This is STEMS, our ride, our future.